सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त गुल प्लाज़ा साने खे कुछ सियासी पार्टियूं सियासत जे वर चाढ़े रहियूं आहिनि। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त गुल प्लाज़ा साने खे कुछ सियासी पार्टियूं सियासत जे वर चाढ़े रहियूं आहिनि। जारी कयल बयान में शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त अवाम जी तकलीफ़ खे सियासी मक़सदनि लाइ इस्तेमाल कयो पियो वञे। गुल प्लाज़ा जी अदावत मंज़ूरी कानूनी मामला अहिड़नि दौरनि में थिया जॾहिं सिंध हुकूमत या पीपल्स पार्टी जो को बि किरदार न हो। सीनियर सूबाई वज़ीर जो वधीक चवणु आहे त गुल प्लाज़ा बाबति समूरनि बेज़ाब्तगियुनि खे 2003 में बाक़ायदा रेगुलाइज़ कयो वियो। समूरा कानूनी इंतज़ामी फ़ैसिला जमायत इस्लामी जी क़यादत में मकानी हुकूमतुनि हेठि कया विया। शर्जील इनाम मेमन जो वधीक चवणु आहे त मामले खे सियासी रंग ॾियणु हक़ीक़तुनि खे मिसारण जे बराबरि आहे। अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त गुल प्लाज़ा साने खे कुछ सियासी पार्टियूं सियासत जे वर चाढ़े रहियूं आहिनि। जारी कयल बयान में शर्जील इनाम मेमन जो चवणु आहे त अवाम जी तकलीफ़ खे सियासी मक़सदनि लाइ इस्तेमाल कयो पियो वञे। गुल प्लाज़ा जी अदावत मंज़ूरी ऐं कानूनी मामला अहिड़नि दौरनि में थिया जॾहिं सिंध हुकूमत या पीपल्स पार्टी किरदार न हो। सीनियर सूबाई वज़ीर जो वधीक चवणु आहे त गुल प्लाज़ा बाबति समूरनि बेज़ाब्तगियुनि खे 2003 में बाक़ायदा रेगुलाइज़ कयो वियो।